सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। हरियाणा के मुख्यमंत्री बनावल गेलन नायर सिंह सैनी। मनोहर लाल खट्टर के भेटा सका हे केंद्र में कोई दोसर पद। हरियाणा के गृह मंत्री अनिल विज हो गेलन नाराज। तीन गो सेमी कंडक्टर प्रोजेक्ट के आज शिलान्यास करतन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। पोखरण में तीनों सेना स्वदेशी हथियार के ताकत से दुनिया के मनौलक लोहा। कांग्रेस के दोसरका लिस्ट में 43 गो लोकसभा उम्मीदवार के नाम घोषित। ओबीसी सीएए के कैलन खुल के विरोध। कितने जगह पर सीएए के विरोध कैल जा रहा है। जैसलमेर में एगो तेजस लड़ाकू विमान दुर्घटनाग्रस्त हो गए, बाकी पायलट बाल बाल बच गेलन। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार के जान से मारे वाला धमकी देवे वाला विशेष चतुर्वेदी के पुलिस कर लेलक गिरफ्तार। केरल में तेजी से फैल रहा है मम्प्स बीमारी। परीक्षा में नकल पर रोक लगावे में नाकामयाब होल है हरियाणा सरकार। झारखंड के विधायक अंबा प्रसाद के कैकन ठिकाना पर ईडी मारल छापा। इशाक डार पाकिस्तान के विदेश मंत्री बनावल गेलन। रूसी सेना उड़ान भरते एगो विमान दुर्घटनाग्रस्त हो गेल, जेकरा में 15 आदमी के है मौत के खबर। राष्ट्रीय सुरक्षा सलाहकार डोभाल इजराइल के प्रधानमंत्री नेतन्याहू से कैलन मुलाकात। बोलीविया में बाढ़, बारिश और भूस्खलन से 51 आदमी के है मौत के खबर। कोठिलवा पुल में आईईडी लगावे वाला नक्सली भोला सिंह भोक्ता के पुलिस कर लेला गिरफ्तार। डोभी में एगो ट्रक से 184 पेटी दारू पुलिस कैलक जब्त। बांझपन के इलाज लेल गया जिला में एक दिन में 1300 पशु के कैल गेल इलाज। ट्रेन से स्पेशल टैग हटला के बाद अब गया से पटना के किराया 50 रुपया के जगह 25 रुपया हो गए। कम से कम भाड़ा 30 रुपया हाल जे अब 10 रुपया हो गए। और अब कुछ खेल के समाचार। महिला प्रीमियर लीग में बेंगलुरु मुंबई के हरा दिलक। ऋषभ पंत अब फिट हो गलन है, वो आईपीएल खेलतन। फरवरी महीना के श्रेष्ठ आईसीसी खिलाड़ी बनलन यशस्वी जायसवाल। रणजी के फाइनल में मुंबई विदर्भ के दिलक 538 रन के विशाल स्कोर। चल चलित एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।